बेटी, बाप तो तेरे सै कोनी, भाई सै वो पट बिठांदो हांडे सै, हैं? काम में ध्यान दे ले, ना तो के खावांगा, मैं बूढ़ी होगी बे। आगे सी तेरो रिश्तो भी करणू सै। माए, तो भाई ने कह ना, भाई करेगा किमे काम? और अपने धोरे इन लोह पत्तरा के बनाने के अलावा सै भी के? तो भगवान ने अपनी तो जन्म जाति इसमें कर दी, तो ये इसे अपना तो सब कुछ ही, इनका ही सारे खा के कमावांगा। जो अपने धोरे दूसरा गाडा आ रहा है। भाई का ब्याह कर दे। पहली तो बेटी तेरो करांगा, भाई को तो पाछे करांगा। माँ, तू मेरे ब्याह की चिंता ना करे। बेटी, माँ बाप ने तो बेटी की ये चिंता हो सै, उस टिंगर को के सै, वो तो हांडी जागो। काम तो वो करे कोनी, उसने ब्याह और दूं ऊपर ते, के खुआवेगो फिर उसने, ल्याके छोड़ देगो मेरी छाती के ऊपर, छाती फूकण ने। तो माँ, मेरे जाया बाद भी तो तेरा कोई ध्यान रखणिया हो। माँ जी, राम राम। हाँ, राम राम बेटा, राम राम। ठीक सो ने? हाँ, ठीक सां बेटा। माँ बेटी के बतलाण लाग रहा था मैं? के बतलाण लाग रहा सां बेटा? तन्ने तो बेरो ही सै, बाप तो इसके सै कोनी। छोरो सै म्हारा, वो पट भिड़ांदो हांडे, काम कोनी करे। माँ जी। इस छोरी ने न्यू कुसू के काम में ध्यान दे। सारो काम कर लिया को, और फिर मैं कह रह्यो कि मेरा साग छोड़ दो ने, मैं भी तो काम करण लाग रह्यो सूं, हैं? अरे मेरा बाबा को काम छुटवाए मन्ने कितना दिन हो गया? हे बेटा, तू तो लायक सै, तू तो तेरी माँ ने तू ही जाम्यो तो, मेरलो तो काम कोनी करे बेटी, सुण ले बात, तू ही सीख ले किमे, आगे सी कित करांगा तेरो। ठीक सै माँ। पीसो तो कोनी गोज में एक भी। तो इस तै न्यू कह दे, कच्ची असनाई सै, क्या हतर आवे है अपने डेरे में। हो हो, ले, गाडा की किसी कच्ची असनाई, जिद माणस किते जान तो होवे, किते कबाड़ ल्यान तो होवे। अरे तो अपने रिश्तेदारी पड़े तो कदे भी आ सके सै वो। हे बेटी, तू के बोले सै? यो तो आच्छो छोरो सै, अपणो ध्यान राखे सै, हैं? कोई तो दुख सुख की बतलाणी हो सै अपने। हाँ तो माँ, दुख सुख का तने किमी बतलाणा हो तो मेरी गैल्या बतला ले। न्यू कोई और माणस म्हारे घर आके बतलाओगा के? हे बेटी, तू इतनी कड़वी कड़वी क्यों बोले सै? हे? ते तू करा बावली बावली बात, ते इस गाडा को मैं बटेऊ, और फिर तू कहे कि दुख सुख की, अरे दुख सुख में मैं थारे काम ना आऊं तो कुण आवेगो रे? जा, चाय बना के ल्या, खड़ी हो, बढ़िया सी। चाय अपने डेरे में तो पी के आया होगा यो। हाँ, गाडा में तो पी के चाल्यो थो। अपने घर ने तो बेरो नहीं हो के, के करके आए सै, रोटी भी खा के आए सै। तू चाय बना के ल्या, खड़ी हो। अर माँ जी, मैं न्यू कहूँ, वो अमित कित जा रह्यो सै, उनको ठौड़ ठिकाणो है कोन्या। मेरा साथ चाल तो, कोई सामान गिरवा देतो, कोई ठा लेतो। अरे तोल ताल में भी सब क्यांई को फर्क हो रह्यो सै। अरे बेटा, उसने तो फोड़ दिया म्हारा करम। वो क्यांई जोगो हो तो हम माँ बेटी क्यों दुख पाती, हांडां गाळां में धक्का खाती। हाँ तो किते दुख कोनी पा रे माँ, तू सारी हाण भाई की बुराई ना करया करे। जा तो तू चा बना ले, तू उठे कोनी के, खड़ी हो। भाई की बुराई ना करया कर, भाई की बुराई ना करया कर। अरे बहन सर पे धर लियोगा ठीक सै। अरे वो तड़का ही सर फोड़ा को। म्हारे घर की बात सै, बोले कोन तू। अच्छा, मैं इसका मतलब थारा घर में कोनी है। अरे तन्ने भी तड़का मेरे गाडा में चालणो सै, मेरे घर चालणो सै। छोरी। हाँ। के करे सै यो? मन्ने कोनी जाणा इसकी गैल कड़े भी। अरे तो और किसके जागी तू? इससे कह दे अपना मुंह बंद कर लेगा। हाँ तो बेटी, रिश्तो तो करनो ही पड़ेगो। एक बात बता माँ जी, इसका समझ में ना आई। ठीक है, तो या किसका राजा गजाओगी, हैं? अर ठीक सै दो डाखला पढ़ ली या, अर थारी गलती सै, अर अपना गाडा लुहारां की छोरी कदे पढ़्या करें के, हैं? गाडा लुहारां की ने तो बेटा गाडा लुहारे ओटेंगा और के राजा के जागी या? वो है सारी उम्र लोहे पीटणो, बस अपना लगाओ पीपां का पिंदी और अपनो गुजारो करो। फिर मेरे तो न्यू समझ में ना आ रही, आके इतनी छोह में हो रही सै, फिर आने म्हारो तो किस तरह काम चाल रहा वो? ए बेटा, बुरो ना मान, या न्यू कह सै मैं ब्याह कोनी कराऊं माँ, फिर तेरी देखभाल कुण करेगो? तो और क्या माँ जी, कुंवार कोटड़ो चिणवाओगे ने? सै के थारी छाती पे बैठी रहगी, जाणो तो पड़ेगा एक दिन किसे के। अर थामने तो रिश्तो देख्यो तो, थामने हाँ कर दी तो हमने भी हाँ कर दी, नहीं हम भी नाट जाता। हमने छोरियां की कमी थी के? चाहे हमने जाणो पड़तो चित्तौड़गढ़। इसी छोरी कोनी पावै बेटा चित्तौड़गढ़ के, चाहे चित्तौड़गढ़ तै आगे चल्यो जाइए। हाँ, मैं कह रह्यो थारी छोरी में कमी कोनी, लेकिन छो ज्यादा हो रह्यो सै, इसने कह द्यो, आगलो घर तो बसाणो पड़ेगो। आज ताई कोई लुहारा की छोरी पढ़ी देखी थी के? मन्ने बीए करा दी, बीए। अर उनको ना पतो, ठीक। अर उनका घर ना रिश्तेदार आ रह्यो अमित का, जिद वो घर ए ना बड़तो, तो इसा रिश्तेदार को के करूंगा मैं? अरे बेटा, उसने तो बेरो कोनी ना पाछे ते रिश्तेदार आ रह्या सै के घर ने। बेरो ना थामने किसो काम कर राख्यो है, अर किसो करोगा, थाम न्यू करो, मैं मेरा बाबू ने बोल दूंगा, साथ ही अक ने वो ब्याह अपणो करणो सै तो कर ल्यो, अर हमने कोनी खाए की जरूरत, हाथ जोड़ के कह रह्यो मैं। तो बेटा, बिना आदमी तो बस थोड़ो सो फर्क तो हो ही सै आदमी को घर, म्हारे सिर पर आदमी को हाथ कोनी बेटा। माँ, यो चौधरी बोले बाहर ने। हे बेटा। हाँ, काम धंधा की टेम सै, कोई कोई आए गयो को, जाओ दिखा। ए, दो छाज बनाणा दे राख्या था, मेरे तै तो उठ्यो भी कोनी जाने। ए छोरी, तू ही जा, जा वो छाज लिया। कैमरा उठा दे काका। ताई है, ले राम तै सूती पड़ी है। आ जा बेटी। आगी मैं तो, बैठ जा। मैं लोट गई थी, न्यू जा रही थी, बिटोड़ा धर के आई थी, अर लोटदे आँख लाग गई। आजकल का दिन इसे अलकस के हो रहे हैं, बता बेटी, ठीक ठाक सै? हाँ, ठीक हूँ। तू तो ठीक रहंदी होगी? हाँ, ठीक सूं मैं तो। लासी बनाई है के आज? बेटी, लासी तो बनाई थी, तड़के कई जने आ गए, थोड़ी मोटी पाओगी, एक लुठिया सी रह रही है बस। तो राख दिए, कढ़ी बनावांगे आज। हाँ, कढ़ी जोगी तो अच्छी, मन्ने घाल के दे दिए। के बात सै चंपा, तू दिखती ए कोनी, घरां जा रही थी के? ना, तू ए कोनी गेड़ा मारदी, मैं तो घर नै ही रहूं, घेर में भी जाऊं ना, ओड़े दिखदी तू। बेटी, काम तेरा ताऊ करया घेर का तो। मैं तो आज दो तीन दिन लेकर ना, अर बिटोड़ा में गोसे ला के आई थी, थकावट होगी, मैं तेरा ताऊ ए कर ले, न्यू कहा तू क्या दुखी होया कर। हाँ, न्यू तो मेरा ताऊ ठाडा है, तन्ने तो काम कदे लावे ही कोनी। अर एक बात कहूँ थी ताई मैं। के? यो राहुल उड़े डेरा में जाए जावे। न्यू बागड़िया कानी? हाँ। फिर के हो गया बेटी? बालक सै, के बेरा कड़े तमारे कड़े दोस्तां गेल चल्या गया होगा, के बात थी? फिर न्यू बता ताई, ओड़ा अपना के काम है? जाना अच्छा तो कोन लागदा। और तो और एक छोरी गेला बात करदा देख्या करूं मैं इसने। देख्या करे, ये कई बालक हुक्का पीवे हैं, उनके गेल्या चल्या गया होगा चिमटा चमटा लेण। छोरी गेली उन पूछदा होगा, चिमटा बना रख्या है के, और इसका के मतलब? हाँ ताई, चिमटा लेण जाओ तो एक ही दिन चल जे, रोज कौन जाया करे? किसी बात कर रही है चंपा तू? बता, म्हारा राहुल के करण जागा उड़ै रोज? यही बात तो मैं तन्ने पूछूं माँ, तन्ने बेरा होगा, क्या खातर जावे वो? ना बेबे, या बात कोन्या मानूं, म्हारा छोरा इसा कोन्या बेटी। ठीक है, ना माने, मेरा तो कहने का फर्ज था ताई। तू मानेगी तो ठीक है, नहीं मानेगी तो मेरा के लेवेगी? मन्ने देख, आंख्यां देखी है जो सी बात बता दी। जिस दिन वो जा रहा होगा, उसे दिन तन्ने देख लिया होगा। ठीक है ताई, मैं तेरे गेल जिद्दी कोनी बांधदी, आपके करके बताई है बात। खैर वा तो ठीक है, जो तन्ने बता दी, पर तन्ने बेरा तेरे देवर का ऐसा हिसाब किताब है, उसने कोई बाहर का भी कह दे ना काम ना, वो नाटदा कोन्या। के बेरा किसे ने और ना कुछ घाल दिया हो लेण अर चल्या गया होगा। सही कह ताई, आजकल भलाई का तो कोई जमाना ही कोनी। किसे खातर किमे कह दे नी तो उल्टे उसे के गल में घल जे। एक दिन तो न्यू अपनी बोलचाल अच्छी है, सारी हाण कोई भी दुख तकलीफ हो मैं तन्ने बताऊं। इब मन्ने उसती आंदा जांदा देख लिया, मन्ने न्यू सोच्या ले ताई ने बता दियूं, कदे कोई गलत रास्ता नहीं अपना जे। बेटी, यू तो ठीक करया तन्ने बता दिया, पर मन्ने भी तो बेरा अपने बालक का, जाम तो मन्ने ही राख्या है। ठीक है ताई। एक दिन तो उसका चून की टंकी का कुंडा टूट रहा था, मन्ने घाल्या था। एक दिन और कई बालक कह रहे थे, चिमटा लिया थारे कद, म्हारा तो भाई खो दिया, माँ बाप तेरे बागड़ी पड़े, उनका तो लिया आओ, उड़ै गया होगा उनके गेल्या, वो न्यू देख्या होगा तन्ने दो बार। ठीक है ताई, तो लासी घाल ले के मैं ले जूं घाल के? घाल ले जा ना बेटी। के बात, जमा हरकत में तोड़ी पड़ी है तू तो। हरकत में के, मैं न्यू कहूँ के बिटोड़ा धर के आई ना, दो तीन जणियां ने तो मैं गेल्या लेके जा रही थी ना, मेरी तो एकली की कती बिरान माटी हो जांदी, गेल्या तेरा ताऊ भी लाग रहा था। तो मन्ने बुला लिया रे, क्यों मेरे ताऊ ने दुखी करया करे? तेरा ताऊ दुखी ए करण का सै, वो हटण का है? या बात तो ठीक है, काम ले जाओ नी आदमी तो उतना ही ठीक है, नहीं तो बेले छोड़ेड़े अच्छे कोनी है, उए होक्का बजांदे फिरेंगे लोग आगे। उसका काम बेरा है, न्यू कहा ना, पहला गधे की आंख में घाल लेगी, अक मेरी तो खोड़ दी, उन्ने न्यू कह दी ना, मैं यू काम छोड़ दे, मैं करूंगी, उसे काम ने पहले करण भाज जाएगा वो। तो बता। तेरे तो अच्छी बात है, हैं? ठीक सै, फिर करण दे। काम कम करना पड़े तने, हमारा आला देख ले, कोई काम नहीं करके देवे। कोई सामान मंगा लियो नी, वो भी कोनी ल्या के देवे। आखिर में बाजार में मन्ने जाणा पड़े। ये थारा तेरा सुसरा भी इसा है, घाटे कर कर राजी है। ठीक है। म्हारा तो ये बाबू बेटा काम तो बेटी सारा कर ल्यां हैं, मन्ने कोनी इतना दुखी करदे। मैं तो न्यू कहूँ बस यो राहुल ब्याह आ जा, फेर बहू आ जाएगी, एकली हो रह के घर में साची ओड बड़ा घर में तो खाण ना आवा कती। यही बात मैं तन्ने कहण आली थी ताई, इब तो घणा ही पढ़ लिया, लिख लिया, उम्र हो रही है, कोई छोरी देख के रिश्तेदारी में कर द्यो। उम्र भी हो रही है और रिश्ता आले भी बतेरे आवें हैं, पर कोई म्हारे लायक सी ना आंदी बेटी। लायक न्यू के बता, देश पाणी में डूब गया? देश पाणी में कोनी डूब्या, घण करी। तो माँ के ए, कोई छाज लो, छालनी लो, पीपा से मरवा लो। ए चौधरी साहब, ए सो के घरां? माँ, इनका तो दरवाजा बंद सै। हे लागे तो बड़ोए चौधरी साहब। राम राम भाई। हाँ भाई, कोई पीपा पापा से मरवा लो, छाज ले लो, छालनी ले लो। अरे आज तो म्हारी बोहनी कोनी हुई, बोहनी करवा दो बेटा। हाँ सेठ आई, वो के नाम से पतरा धरया है, वो देख ले, चाल के आ जा। ए बेटी, मेरी तो हिम्मत कोनी, तू देख ले, पतरा को के सिर पे मारा ना, तू देखा जा, के है। वो अच्छा, एक न्यू टेम खोटी करे। एक बड्डी चादर भी है लोहे की। हाँ, उसको तो बना देंगा किमे ना किमे। ठीक सै, आजा। देखा बेटी, जा। आ जांदे आप भी। ना, मेरी हिम्मत कोनी, सारो दिन हो गयो गाल में। आ जाओ। ठीक सै माँ, आऊं सूं मैं। पर हिम्मत नहीं है मेरा। पाणी ल्या दूं के? ना, पाणी ने तो रहण दे, तू देखा जाके रोटी राटी। तू बता, यो काम करण लागी। ई वाली कौन सी बात होगी इसमें? ये तो काम सै म्हारा, क्यूकर छोड़ दियो इसने? मैंने तेरे ते पहला ही कही थी, अक तू ना ये काम नहीं करेगी। तन्ने कॉलेज टाइम में तो मेरी बात मान ली, हैं? के बात है? देख राहुल, तेरे तो मैंने पहला ही कह दी थी, अगर तन्ने पीसे की जरूरत है ना, तो मेरे पर मांगेगी। किसी बावली बात करे है, पीसे की बात कोन्या, मेरा बाबू कोन्या सिर पे, और मेरी माँ एकली गांव में चिमटा फूकणी बेचे है। मैं सुने, अरे जो अपनी या लैंग्वेज यूज करण लाग रही है ना, इसने रहण दे। तेरे तो मैंने पहला ही बता रखी है, अक मन्ने या भाषा पसंद ना है। देख राहुल, हम जात के लुहार हां और या हमारी बोली है, मैं कोनी छोड़ सकूं। जै तू मेरे ते प्यार करे है तो मेरी बोली ते भी प्यार कर। हाँ तो फिर जो मैं तेरे ते कहण लगा, तू आ बात मानती है कोनी, तेरे समझ में कोनी आंदी के? के चाहवे है? मैं गांव में माँ की गैल कोनी हांडूं। देख, मन्ने तेरे तै नू कही थी, 1-1.5 साल रुक जा, ठीक है, मैं अपने घर क्यां ने मना लूंगा, लेकिन ये थोड़े वे अनबन चल रही उनकी। कद मना लेगा? अब तो म्हारे डेरे के सामने भी एक डेरा आ गया। दिव्या, तेरे ते एक बात बताऊं, तू इस घर की बहू बनेगी, ठीक है, और तू म्हारे गांव में ये छाछ छूछ बेचती हांडे, मन्ने अच्छा लागे के? एक बात सोच के देख। रहण दे, ये चौधरियां का जो ख्वाब रहे है ना, ये दिखाण दिखाण के है। और मैं कित डेरा की छोरी, ओड बड़े कोठी के ख्वाब थोड़ी ना देख सकूं हूँ। दिव्या, क्यों ना देख सकती? मैं तेरे ते प्यार कोनी करता, अक तू मेरे ते प्यार कोनी करती? तो यो प्यार वाला किस्सा कद लग चालेगा? क्यों ना बात कर लेता? मैं के डेरे में तेरे बिना रह के एकली खुश हूँ। तन्ने तेरी माँ तै बात करी है? मेरे पे छोड़न लाग रही। मन्ने तो फिर भी बात कर ली मेरी माँ तै। मैं तो इकलौती हूँ मेरी माँ के, मेरी माँ तो मेरी खुशी में खुश हो जाएगी। सुन, थारा लेवल ना देख कर, म्हारा लेवल ना देख कर तेरी माँ नाट जाएगी। एक बार खुद भी बात कर ले। ना ना, मेरी माँ तो एक के बार संकोच करेगी और फिर राजी हो जाओगी, मेरी बेटी के भाग खुल गए। और रही बात मेरे भाई की, मेरा भाई तो छोरी दिव्या है, कड़े मरगी तू? ठीक सै, मेरी बात। आओ आंटी, मेरी बात सुन। देख, तेरी माँ रुक्के मारण लाग रही है। अर इब तू ना घर ना चली जाएगी सीधी। ठीक सै राहुल, इब तो मैं जाऊँ हूँ, पर तू तावली मिलण आइए म्हारे डेरे में। ठीक सै। तेरी बाट देखूंगी। हाँ, जाए तू। ए छोरी, ए आजा तू तो। बाट देख रही है माँ। जाओगी? सारो ये टाइम खोटी कर दिया हमने। अरे के हरे हरे खावो करे, लूंग खा लूंग, ठीक। अरे लूंग में हो सो के। चाचा। अरे तू फेर चाचो कह रही, कितना तेरी शर्म क्यां नै ले गई रे, तेरा राम नीसर गयो, हैं? तो मैं तन्ने के कहूँ? अरे तू मन्ने देवर कह, ठीक है। अर आगे फाग आवै, होली खेलां। न्यू बता। हाँ? तू मेरे गेल होली खेलदा सुथरो लागेगो? क्यों? अरे तू मेरे आगे आगे भाजैगी, मैं गेल गेल भाजूंगा, ठीक है, फिर लुहार को भोथो फर फर करैगो, हैं? तेरा भोथा भाथा नै पाड़ के मेरा आदमी खंबा पर टांग देगो, कदे स्याणा बणदा हो। तेरा आदमी के, मेरी खास यारी सै। अर तू एक बात बता, के काम आई सै? मैं तो परला पासे सारे देख आई, मन्ने के बेरा उरा बाड़ा में ले रहा बकरियां ने, न्यू कहूँ थी, थोड़ी मेरे आदमी की प्लेट घट रही है, थोड़ा दूध घाल दे। अरे तो प्लेट अपणे धरी वा ले जा, पूरी कर देना उनकी प्लेट। अरे गुग्गा, वा कोनी होंदी। तो किसी प्लेट घट रही सै की? कोई चोर बड़ गयो घरे? वा ना होंदी, कोई विटामिन की कमी हो रही है शरीर में, और उस खातर बकरी को दूध चाहिए। तो ये मन्ने न्यू ध्यान में आई, बकरी तो थारे है। तो फिर न्यू बता, तीन थण आली को चाहिए, दो थण आली को चाहिए? तीन थण कौन सी का हो गए? मन्ने तो आज लग देखे नी कोई बकरी के। अरे 12-13 बकरी तो मैं तीन थण की ल्या रह्या सूं, और ये दो बकरी है, ये दो थण की। बता, तन्ने कौन सा थण को चाहिए? चाचा, तू तो कमाल कर रहे है, हाँ? कौन सा थण को चाहिए? बकरियां थण को चाहिए मन्ने तो। एक आधी इसी बकरी भी सै, बांके थण को दूध पाटेड़ो लिकड़े सै, चाल जागो के? हाय रे रब्बा, मन्ने तो देख्यो नहीं सो। कौन सी को बकरी को दूध पाटण लाग गयो? फिर मैं बकरी पकड़ूं और तू काढ़ दूध ने? ना ना, मन्ने डर लागे चाचा, मन्ने तो हाथ लगांदी अर इसका दूध भी पींदी हाण वो होवेगी, मैं तो उस खातर ले जूं। देख। मन्ने कोनी देख। देख चौधरी का बेटा ही बाबू, देख उरा, उरा। तू न्यू करे और बैठ, बैठ, और इस थण ने पकड़ और थण ने न्यू करे, ठीक है? दूध लिकड़ेगो झर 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 झर। हाँ। लात तो ना मार दे। अरे या कौन सी बता, गऊ सै, भैंस सै, अरे या बकरी सै। Our new कह्या करें सैं भैंस बकरी, अरे भेड़ बकरी की लात तो गोड्डे तै तले तले। अरे देख, पकड़ देख। एक बात, देख। उधर चाचा पर लात मारे। अरे लात ना मारे, मैं पकड़ रह्यो ने। ले। देख, मेरा सींग ना मरवा दिए तो। अरे ले यार, सींग काट, पकड़े तू थण ने। अरे मार धार ने। हाँ ले। अरे न्यू क्यां जी मार रही है सर, के तेरे शर्म भाज री सर ना। अरे इकी प्लेट घट रही सै, दे दे दूध, दे दे, दे दे दूध, दे दे, दे दे। मन्ने तो डर लागे। देख, मैं गां को और भैंस को तो काढ़ ल्यूं। ले तो बकरी को ना तो काढ़े। फिर तू न्यू कर, आगे तो तू थोड़ा सा आगे तो पकड़ इसने। ठीक सै, मैं काढूं। आगे हाँ। तो पकड़ लूंगी। अरे मेरा सिंगड़ सांगड़ तो ना को दे। इसने न्यू पकड़े, ठीक सै, और न्यू लगावे, और न्यू काढ़ दे दूध ने, घपड़, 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 घपड़। हाँ। ओ चाचा भरगी। हाँ तो ले, काढ़्यो के ना काढ़्यो? अरे कम ते कम पकड़नो सीखो। देख चाचा, इत्तो ज्ञान कोनी हमने, यो ज्ञान तो थारे धोरे से ही है। ठीक सै, तेरो काम बन गयो, तू जा, तन्ने तो दूध मिल ल्यो। न्यू बता चाचा, इसके रुपये रापये देणे हैं के? सब ताईं तो द्यां 1000 रुपये किलो, ठीक है, और तेरे ताईं द्यां 1200 रुपये किलो। मन्ने 1200 रुपया किलो क्यों देओ? अरे तू सुथरी इतनी सै। सुथरी के तो भाव घट्या करे, 500 देणा चाहिए। ठीक सै, और 2 आना कम कर ले। इसका मतलब कितना में देगा? 900 रुपये किलो। है चाचा, कोई लिहाज कोनी तन्ने, शर्म भी ना आंदी। आई जिद की चाचो चाचो करण लाग रही सै, देणो तो चाहिए 1500 रुपये किलो। अरे जे दो चार बार देवर कह देती, ठीक है, अरे उठाया जाए, हंता मेरा तो। चल, अशोक देवर जी। हाँ। इब कोनी रुपया लेंदा होगा? ना, रुपया ना लेऊं, और सवेरा माड़ी टेम तै आज्ये, अंधेरा अंधेरा आई है, ठीक सै, पाछे टाबर दूध काढ़ के पी ले। क्या बोले? हाँ बाबू। कर दे जाएगी। बाबू, इसमें 2.5 किलो की है, और वो विशाल कोनी के, उस तै दे के आणा है, मेरे लिए माँ पे करवा दा 2.5 किलो की। पैसे पैसे दे दें, कौन दे दें, कद के लंडावा है। रुपये तो पहला दे दिए थे। फिर तो ठीक सै भाई, पर मैं एक बात और कहूँ, वो तेरे ताऊ कोनी के सो गए, वो न्यू कह था गाड्यां में खड़्या रह, तू उड़ै के पा रहा था? बापू, थमने पूछ ली तो बता दूं। बता दे भाई, हम काम तै काम राख भाई। बाबू, ओड़ै है एक छोरी गाड्यां में, अर मैं करूँ उसतै प्यार। बावळा हो रहा सै के? बावळा। कड़ै वो गाड्डे, कड़ै आप ही। तो बाबू, कड़ै आसमान, कड़ै जमीन, कोई तालमेल कोनी मिलता। बाबू, मन्नै बेरा इस बात का तालमेल कोनी, फिर के बात होगी? सोहनी छोरी सै, अर सही है काम उनके, बता। अच्छा, मन्नै बलबीर तो कह रहा कि वो आऊंगे रिश्ता आले वो और है। बाबू, वाहे बात सै, जब म्हारी तालमेल नहीं बैठेगी तो फिर के फायदा है, नू बता। अच्छा, वा तालमेल कोनी बैठे और वा बैठ जाएगी, है? बाबू, वो तो अपने हाथ में है। चौधरी आदमी सूं मैं, मेरी साबत गामी इज्जत ना तुड़वावे, और जो मैं कहूँ ना, नू मान ले, घणा ठीक रहेगा। बाबू, देख, ब्याह तो मैं उससे गेल ही करूंगा, और ताऊ तो नाट जिए, अर छोरा ब्याह कोनी करे वे। ना तो कह दी गा छड़ देनी सी, नाट जी मैं ताऊ तो, मन्ने जबान दे रखी, उसका के होगा? क्यों माटी पिटवाओ सो भाई? तो बाबू फिर कहनी है तो सही है बात है, माटी पिटने वाली कौन सी बात होगी? अरे म्हारी कोई जबान नहीं कोन्या? तो जबान तो सै, थमने ही नू कही होगी ना कि पहले रिश्ता लिया होगा तो देख लेंगे। तो सौ बात होया करे बाबू, तन्ने के नू थोड़ी ना ले भाई, अगला के पक्का है करया। हमने बहू ल्याणी सै, हमने आड़े छाज कोनी बिकवाणे, ठीक सै, करा गाड़ी आली ते ब्याह। बाबू, थम तो फालतू बातां में पड़ गए, किमे फायदा कोनी, मेरी माँ मानेगी, थम भी मान जाओ। ठीक सै भाई, हम तो किमी भी कोनी घर में, जो तेरी माँ ने कह दी तो। बाबू। हैं? या बेरा कोनी भाई, आजकल किसी हवा चाल रही सै। हवा की बात कोनी बाबू, मैं तो या बात कहूँ हूँ, अक पहला थे जमाने, अक भाई ये चीजें हो जाएगी, वो चीजें हो जाएगी, नया जमाना चल रहा है, थम मानते क्यां तै कोनी? के नया चल रहा भाई, थम अपनी अपनी चलाओ सो, माँ बाप की चलांदे कोन्या, दुख पाओगे फिर। किमे दुख कोनी। ठीक है, माँ बाप किसा बुरा कोनी करया करे। वो नू कहा करे, न्याणा न्याणा की, बहू ठिकाणा की, इब्बे भी सोच ले। तो ठिकाणा सै इनका। के ठिकाणा सै भाई, आज आड़े कल और किते, परसों और किते सै। तो फिर बाबू, इनके राजस्थान में घर भी सै। ठीक सै भाई। ये तो वो है, बस अपना राजस्थान में घर जमाए रह लिए, इतना अच्छा लग गया तो। किसी बात करने लाग रहा तू? बस। के फायदा है इन बातां का? ठीक सै, दे आऊं मैं। हाँ, तू तेरा फायदा देख ले भाई, म्हारा ना देख किमी। हम तो नू ही आए ना, धरती नू ही चले जावांगे। तू इसे की मिसा हो। दिव्या, आराम तै सोण लाग रही है। तेरी बाट देखते देखते नींद आ गई मन्ने। नींद आ गई? के कहो थी, के बात होगी? बात तो बहुत बड़ी होगी, और तू सारी हाण वादे करे जा है, कद लेके जागा मन्ने आड़े तै? अरे तो टाइम आण दे यार। कद आओगा वो टाइम, जब कोई और लेके चला जागा मन्ने, जद फिर अपने खाली हाथां ने देखता रह जाइए। मेरी बात सुन, या बात ना दिमाग में तै काढ दे, अक तन्ने कोई और ले जाएगा। हाँ, ले जागा। मैं जो डेरे आली बात कोनी करे थी, वो छोरा ही म्हारा घर ने भी आण लाग गया। अर मेरी माँ का तो दिल कती जीत राख्या सै उसने। कोई बात कोनी, उसने आण दे। मेरी बात सुन, एक हफ्ता कोनी पकड़न दूं, मेरे घर की बहू बना दूंगा। एक हफ्ते हफ्ते सुनते सुनते मन्ने एक महीना हो गया पूरा। यार, जब मैं हूँ तो तू क्यों चिंता कर रही खामखाए? तन्ने सारा बेरा है, तेरे बिना मैं जी भी कोनी सकूं, मर जाऊंगी। अर मैं रह सकूं के तेरे बिना? तन्ने कोनी बेरा इस बात का, अक मैं तेरे तै कितना प्यार करूं हूँ। तो फिर बात क्यों ना कर ले, कर ले ना मेरी गैल ब्याह। कोई बात कोनी, मेरी बात सुन, मैंने मेरे बाबू तै बात करी थी, बाबू भी मान गया है। सच्ची? हाँ यार, अरे तू नू बता, मेरे पे विश्वास कोनी के तन्ने? मन्ने तेरे पे पूरा विश्वास है। मेरी माँ सै ना, चंचल मन सै, और वो अशोक सारी हाण मेरी माँ का आगे पीछे हांडी जा। क्यों उसका नाम लेने लाग रही बिना बात है? मेरी माँ ने उस गैल रिश्ता भी तो तय कर दिया। कोई बात कोनी, मैं ना कहूँ हूँ, थारे गाड्यां में तै तन्ने उड़ा ले जाऊंगा मैं। तेरी खातर तो मैं म्हारे सारे गाडे की जो रीति रिवाज है ना, सबने तोड़ के आ जाऊंगी। अच्छा? हाँ। ठीक सै यार, कोई बात कोनी, बस एक हफ्ते की बात सै, तन्ने ले ही जाऊंगा मैं आड़े तै। वो फिर चक्कर काटी जागा आड़ा आड़ा, किम्मे कोनी। दिव्या तो राहुल की बहू बन के राहुल के घरां पाओगी। तन्ने बेरा है, यो एक हफ्ता कहण में और इस एक हफ्ता ने काटण में मेरी एक एक सांस गिणी जा है। ठीक सै, तू चिंता ना करे यार, सारे काम ठीक हो जाएंगे। अरे बहना, टेंशन कती फ्री हो जा। तावली आइए। हाँ, जल्दी आऊंगा मैं। ठीक है, जाऊँ? जी तो कोनी कर रहा। जी तो मेरा ही कोनी कर रहा। फिर कद तेरा भाई, कद तेरी माँ आ जाए यार। ठीक सै? ठीक। माँ, माँ, दिव्या, दिव्या। के हो गया? यो छोरा अपणा डेरा में के लेण था? काम आया था किमे। आगे ना। किमे होया भी होगा। न्यू बता, गैर माणस का भीतर के काम सै? तो कौन सी बिजली पड़गी और गैर कोनी वो? गैर कोनी वो? कौन से डेरा तै है, कौन से गाड्डे तै है, जाणै है? डेरे गाड्डे का कोनी वो। तो? और जाणू हूँ, मेरी गैल पढ़ै है कॉलेज में, उसतै प्यार करूँ हूँ मैं। शर्म आवै है? डेरे की इज्जत सै ना, इज्जत बण के रह, खिंडावै ना। मैं इज्जत कोनी खिंडाण लाग री, मन्नै कह दी उसतै, मैं प्यार करूँ हूँ। हाँ, तन्नै लगवा दिया झंडा इज्जत का। प्यार करणा अपणे गाड्डे में गुनाह है के? गुनाह कोन्या, लेकिन समझ गई ना इस बात नै? बस आड़े। मेरी भी सुण ले, सारी समझूं मैं। मैं कोनी मानदी इन रीति रिवाजां नै। ये गाड्डे की जो भी रिवाज है, सारी तोड़ दूंगी। मन्नै जीणा है तो राहुल की गैल, मरणा है तो भी राहुल की गैल। दिव्या, या मैं बात भूल जाऊंगा अक तू मेरी बाहण सै, आड़े घेटी में गूठा दे दूंगा, सोच लिए। मैं भी इस बात नै भूल जाऊंगी कि तू भी मेरा भाई है। अर तू मानै कोनी? ना। और खाणे थप्पड़। के बात होगी, तम इतना जोर जोर तै क्यों बोलो सो भाण भाई? माँ, इसनै बूझ ले। के बात होगी? बता इबे, शर्म आवै है। तू बता दे या कोनी बतावै? इसका पैर लिकड़ लिया। कोए छोरा आया था, भीतर बैठा, मन्नै लिकड़ता देख्या है वो। Our new कह, मैं उसतै प्यार करूं हूँ। बेटी, अपणे गाड्डे में ये प्यार प्यूर का चक्कर कोनी चाले। तू इसलिए नहीं पढ़ाई थी मन्नै कि तू ये ड्रामा करेगी, मेरे इज्जत का बट्टो लाओगी। मन्नै कोनी बेरा माँ, मैं उस छोरे तै बहुत घणा प्यार करूँ हूँ, ना तो उसके बिना मैं मर जाऊंगी। तो मरे जा, मर जा। बेटा, मारे मत नै, मारे मत नै। अरे, बंडा छूटेगा। बे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, समझावांगा इसनै। बेटी, तन्नै समझणू पड़ेगो। तेरा आज तै घर तै बाहर जाणा बंद, आड़े रहणा है। मन्नै किमे कोनी समझणा, तम समझो इस बात नै। मेरी भी जिंदगी है, और तम क्यां खातर पुराणे रीति रिवाजां के पीछे पड़ रहे हो? बेटी, बात सुण मेरी, रीति रिवाज तो रीति रिवाज हों सैं, इन्नै कोई नहीं नकार सकै। तेरो बाप बेटी तमनै ओड छोड़ के मरे थो, ब्याह तो मैं भी कर लेती, मन्नै बहुत मुश्किल तै पाळ्या तम। माँ की बात सुण ले, ना सुणी है ना, फेर कान खोल के सुण ले। जो रिवाज सै ना, वे रिवाज रहेंगे। इस घर तै जब पैर ठा दिया ना, तो न्यू सोच ले, काट के दाब दूंगा। घणा कसाई माणस हूं मैं। चाहे किमे कर लिए, मन्नै जिंदगी उस्से गैल जीणी है। तेरे गाड्डे की रिवाज थमे बिताइयो, मेरे पै कोनी निभै। माँ, मैं इसनै इब्बे मार दूंगा, इब्बे दे दूंगा घेटी में गूठा। बेटी, चिमटा फूकणी पलटा बेच के बहुत मुश्किल दुख तै पढ़ाई सै मन्नै तू, इसलिए नहीं पढ़ाई थी मन्नै कि तू ये काम करेगी म्हारे साथ। इतणू बड्डो इज्जत के बट्टो मत लाओ म्हारे। माँ, मैं हाथ जोड़ूं थारे आगे, मेरी जिंदगी उस्से गैल है। इन रीति रिवाजां में मन्नै ना बांधे माँ। दिव्या, इस जबान नै बंद कर ले, मैं तन्नै इब भी ठीक कहूँ हूँ। अर माँ, देख माँ, इसनै समझा दिए सुथरी ढाळ, तोते की ढाळ समझा रहे हैं। माँ, मैं तेरे पाँव पकड़ूं, दे तन्नै पढ़ाई लिखाई। बेटी, तेरी इस जिद के आगै हम मजबूर सां, तेरा यो कहणू मैं नहीं मान सकूं, मैं नहीं मान सकूं। तो मन्नै कोनी करणा किसे और तै ब्याह। खड़ी। कोनी करणा? कोनी करणा। वो हाँ कर राखी, रिश्ता पक्का कर राख्या, उसका क्या होगा? और मन्नै जो राहुल के सपने देख राखे, उसतै वचन दे राखे, उसका के? मेरे प्यार का के? वे सपने हैं जो कदे पूरे ना हो सकते। और जो रिश्ता पक्का कर राख्या ना, ये वे सपने हैं जो हमने आगे सजाणे हैं। इस बात नै याद कर ले और दिमाग में बिठा ले, जावेगी तो ओड़े जावेगी, नहीं तो बस भीतर हो ले। जे मैं जाऊंगी तो राहुल की बहू बन के, और ना तो मेरी लाश आड़ै ही पाओगी। भीतर हो ले। माँ। बेटा, ओड काम आज तक किसे नै कोनी कर्यो। अरे, मन्नै इसलिए तो नहीं पढ़ाई थी। माँ, तन्नै गलती कर दी पढ़ा के। मैं तन्नै नाट्या था उस टाइम, तू इसनै ना पढ़ावे, अपणी नाक काटेगी। तन्नै मेरी एक ना मानी, के बोली ना, नाम रोशन करेगी। यो नाम रोशन करेगी अपना डेरा का। बेरा नी, कोई लुगाई पताई तो कोन दिखे। चाचा। अरे मैं चाचो दिखूं तने? क्यों, के बात होगी? गाली तो काढ़ी कोनी। अरे गाली ना काढ़ी तने, मैं चाचो दिखूं के, तू न्यू बता। अरे मैं 24 साल को छोरो, मेरो रिश्तो होयो से, अरे ब्याह भी ना हो रह्यो, अर चाचो कहे से। तो हाँ। थारा माथा पे तो लिख कोन राख्यो भी थारो रिश्तो होयो है, कोनी होयो। अरे कड़े ना धोला बाल आ रह्या, दिखे के तने? किसना बेरा पटा डाई कर राखी हो। बैठ के बता के काम है। बैठण की तो टेम कोनी मने, न्यू वो चाट आला पलिया सा देखूं थी मैं। चाट आलो पलियो तो कोई बनाएड़ो ना से, ठीक बना के दे द्यांगा। अच्छा, बना कोन राख्यो? ना, बनायो ना से, कोई ले जाए ना, ठीक बाजार में ते ले आवां से स्टील की कड़छी। इसते बड़ा चिमटा कोनी? अरे वाह, अरे वाह। अरे के ब्याह शादी में रोटी पोण जागी, घर खाते तो यो ही होवे। न्यू है नी, तंदूर में आज वो रोटी काढ़नी पड़े नी, तो हाथ बळ जे। ब्याह की बुकिंग ओटे है मेरे हिसाब से। किसी बावली बात करो, इसी लागूं के मैं तमने रोटी पोंदी आली? लागे तो ठीक ठाक है से। फिर न्यू बता, कोई दिखदा कोनी घर में, कित जा रहे हैं सारे? मेला में जा रहा से। मेला में जा रहे से? जद मन लागा किमे सामान घर ने छोड़या ही कोनी, ओड़े लेगे बेचण ने। और अड़े गाड्डा में राख के के करां, सामान तो बेचणो बेचणो। तो तमने कई दिन हो गए, म्हारली गाल कानी कोनी आए। थारा गाल में तो कुत्तो ब्या रह्यो। कुत्तो भी कोई ब्याया करे, कुत्ती तो सारा ना ब्यावे। अरे देसां का कुत्ता हांडे, एक दिन तो पिंडी पकड़ ली थी, मैं तो भाज के पंडो छुटायो। घड़िया नी खावे तने, और खा ले तो के बिजली पड़े, थोड़ा ही खाया होगा। अरे क्यां को थोड़ो, देख, पिंडी काट राखी न्यू को न्यू, गपड़ देने सी काट लिया, मैं तो कम से कम 1.5 बिन्ना तो मिर्च बांधी। ठीक ही होया काम, किमे उछलदा उछलदा चल लिया होगा। उछलदा उछलदा ना चल्यो, तू बता और कोई काम हो तो बता। ये छालणो, यो दिखाइयो जार सी। एक बात तो है, तम पहले बढ़िया काम करे करते, उस तरियां तो कोनी करो, हल्का सा बना रखे है। के बात, हाथ काम कोनी करदे? अरे झारणी हळवी ना दबाया, सटासट चाले, सटासट। चाल लिया। कोई काम की कोनी है तो। मन लागे काम की तो तू भी कोनी ठीक से। अरे बोझ तो 15 किलो ले रही से, और के तू 35 किलो को ठागी? कै रुपया का देवगो यो? 250 रुपया हो से। 250 रुपया हो? 250 रुपया में तो चार ल्याऊं मैं। चार ल्यावे। वो अक्का बक्का मांग ले, मन्ने के बेरा कोनी रेट का। अरे काना मोड़ता भी टेम लागे, आमे ये छेक करण में भी टेम लागे। दे घटाघट, दे घटाघट चाले ना, थोड़ी जिद बेरो लागे। सामान ली और काम करे बस थाने तो। फिर वो तो थारा काम है, करना पड़ेगा। फिर न्यू है, जायज रेट बता दे, ले जूंगी एक। और 5 रुपया कम दे दिए ले। 5 को तो कोन देऊं। न्यू है, थोड़ी मेहनत कर राखी है तो 50 रुपया तो दे दूंगी। अरे जा, ठीक, बड़े मुंडा की बात करे, 50 रुपया की रे, 250 रुपया को माल तने 50 रुपया में कितना दे दिया रे? क्यों जबान मारा काला थोबड़ा आले, बिकण लाग रे, बेच ले ढंग सर। अरे थोबड़ा ही कालो कालो से, अरे दिल को बड़ो साफ सूं मैं। किसने देख्या जाके? अरे ले झांक के देख ले। तेरे कानी झांकूंगी, और मर गया देश में। लोग है मेरा गंडा वर्गा। मेरा ना लुगाई खसम करती हांडे से, सामान लेती हांडे से। तू थोबड़ा तो मारा ना तो और दिखा दे मने। बेरा नी करता आज ये। देख लियो, कह के देंगे। ये देख ले। यो के है? यो मन्ने न्यू लगा बरत राखे है। अरे बरत ना राख्यो। दे बाजारा में आवे, वो आवे और ढाल को, ठीक से। आप रोटी गेर, कम आंच में सुथरी रोटी सिकागी। ले, काला तो न्यू हो रहा है यो। अरे, लाइट है यो। अरे जा रे, तो कालो तो न्यू कर राख्यो सा के टोक ना होए। कै रुपया को देवगो? 170 रुपया को। कमाल हो गया, लुट्टेगा के तू मने? अरे दिक्कत तो लुटण जोगी है। ठीक है, जायज रेट बता दे इसका। हाँ, हाँ, 160 रुपया दे दे। मने तो लगदा नी 160 का है। नी, 100 रुपये दे दूंगी, देवा तो दे दिए, नी तेरी मर्जी ले। हाँ, बूनी बट्टा का तो ये भी चोखा। और तो सौदा है ही कोनी, एक तवा ही लेके जाना पड़ेगा इतनी दूर गाल में, शर्म और आवेगी। किमे बना लिया करो, ठाली पड़े रहो। अरे बना लेंगा, सौदो तो यो पड़्यो, तू ले। तो लेण लाग रही। हाँ, तो फिर मैं के 100 रुपया में तेरे साथी चालूं, अक रोटी बणा बणा के दूं तेरे? तेरे बरगे की जरूरत ना है, मेरे हाथ भतेरे चालै रोटी पाण में। ऊँ के हो थी? तेरे चालै हाथ, देख, हाथ भी इतना का ना, मूसल बगा रांड लुगाई का होए जणी। घणा जबान ना काटै तू, यो तो है नी, सिर में मारूंगी ठा के नै। तन्नै चौधरण, तू आड़े बैठेगी, तन्नै छोड़ के आऊं? मैं जाऊं, कड़िया नहीं जरूरत तेरे बरगे की। अर वो कह दी थारे उसने, कौन है तेरी माँ है के घर आली है? अरे घर आली आवेगी ठीक सै, अर जै तू बणती हो तो मैं की टाल कर दूं, माँ नै तो कह दूं। ये दिखे नी, काला थोबड़ा पे काला मारूंगी यो। मेरे तो ना दिखे। अरे ले, मैं थोड़ा सा तेरा याड़ लगा दूं तो बड़ी टोक ना आएगी फिर काम में। तू नी बकवास ना मारे, उरे तेरे घर नै पिट के जाऊंगी नी। अरे छोड़, रोला में के धरे हो, अच्छा चाय बना दूं तेरे खातिर। छोरी का नाटना पड़ा। आड़ै रहे के वो बागड़ी? या आड़ै रहे, या। ई छोरी ने तो म्हारा जीणा हराम कर दिया है, छोरा ने लेके बैठेगी। हम लेके बैठेगी, इसे चालेगी। मेरा दिमाग खराब हो गया ना, इनके ढोबरे बगा दूंगी आड़े तै। ये है। आज तो ये बेच के आणा पड़ेगा, चून तो जामणो ही कोनी साथ। आज तो ये सारा ही काम कौन सी धूपड़ी है उनकी? आए बागड़ो। गाहक आ गया, राम राम जी। राम राम तो तेरी चार बार राम राम। हाँ जी। दिव्या की झोपड़ी कौन सी है? के बात है, इसे लेणू सै के? हमने कुछ नहीं लेना, उसकी माँ कित जा रही है? मैं ही सूं जी उसकी माँ तो। अच्छा, तू ही सै के उसकी माँ? अरे कम तै कम बेटी नै अच्छे संस्कार तो दिया करै, हैं? इसा काम करया करै के? के बात होगी चौधरी साहब? अच्छा, झुपड़ी में सोणी, महलां के ख्वाब सोचो हो। तो के हो गयो ना, हम तो इसी बात तो कोनी, के बोलो इसी सै, तेरी छोरी ने मेरा छोरा बड़ो लिया, इस बात और के करेगी? ना। समझा दी छोरी ने, अच्छी बात नहीं रहेगी, ठीक सै? फर्राटे नीचे सो हो ना, तो एसी आई दिमाग में ना लिया सोण की। हाँ। हाँ, के कह उठा चौधरी साहब? ठीक कहूँ सूं मैं तो। छोरी इसी कोनी। मेरा छोरा आड़ै आवे है ना, तेरी छोरी ते मिलण? ना, ना, हाँ, ये उरे कोई ना आवे। राहुल कोनी आता आड़ै, मन्नै के बेरा कहाँ पे सुन लिया, अक उड़ै जा है मिलण, तन्नै भी बेरा इस बात का। ए, किसे ने झूठी है कह दी। एक बात कान खोल के सुन ले, तेरी छोरी मेरे छोरा का पीछा पकड़ रही है, चाहे तो उसका पैंडा छोड़ देगी, ना आड़े तो थारी झोपड़ी ठुआ दूंगी 1 मिनट में, खान कुमान के छोड़ दूंगी। एक बार सरपंच तक कहने की जरूरत है, धरे डेरे सै ना, जी की जी उठ जाएंगे, कदे स्याणी बनती हो, देख ले। हाँ। ना सरपंच आगे किमे ना कहियो, मैं मेरी छोरी ने समझा लूंगी, इसी हरकत करे सै तो। मन्नै न्यू सुनी है, तन्नै वा पढ़ा पढ़ू राखी है थोड़ी बहुत, ज्यां तै आकाश में उड़न लाग रही है वा। पढ़ाणू तो फिर अच्छी बात है चौधरी। फिर उसने अच्छी बात तो कोनी करी, थारे डेरा में कोई छोरे कोनी, सारे मर गए। अब जो मेरे छोरे पर डोरे लाग रही गेरण। मेरी तो छोरी के रिश्ते की बात चाल रही सै, थम के बोलो सो? हाँ, तो ब्याह दे उसने। म्हारे छोरे की ना सोचो ब्याह करने की। कड़े धाम अर कड़े हम है, बता। तो चौधरी साहब, टेम आवेगो जब ही तो ब्याह भी हुई होवेगी। जी, वो अब आ जाएगी, जी ब्याह होगी उसने, और टेम नहीं आ रहा है। एक दिन मन्ने भी देखी थी बाहर खड़ी, न्यू कह रहे थे, या हुआ छोरी। म्हारे डेरे में इसा काम कोनी हुए चौधरण बाजा बूजी आला। हाँ, ऊँ तो थाम इज्जतदार बन जाओ हो, तो इसका मतलब रुपये खसोटन की जी में है के उसका? अरे नू ही सै, या भी माए मिल रही सै, नू बेरा सै, छोरी कर लेगी, छोरे गेली ब्याह, इनके पैसे म्हारे काम आओगे। बस, या दिमाग मारी सी इसका भी। हमने और इसी पाप की कमाई कोनी चाहिए, तम के बोलो सो, चल जाओ यार। तू हमने बचावे सै, चाहे तो अपनी बेटी ने काबू में कर ले, और ना तो भुंडी बात इतनी हो जाएगी, थारे पास संभाली नहीं जाएगी। सुन गी बात? तम थारे छोरे ने ही डांट लो ना फिर बस को सै तो। छोरा ने तो डांट रखे हमने, छोरे के तो आंख्या में धूल मार रखी है उसने। जो खुली आंख्या सपने देख्या करा, वो कदे पूरे ना होया करते। ना, इसी बात कोनी, तम जाओ म्हारे तो चले जावांगे तो समझा ली, बात ठीक नहीं रहेगी, देख ले। इनकी हिम्मत देख ले। हिम्मत, हाँ, दे, हमने न्यू कहा चले जाओ। तने न्यू कोनी बेरा, हम क्यों से खानदान ते हैं, और के म्हारा ब्योंत सै। थारे ते तगड़ो खानदान सै म्हारो। हाँ, जाए तांडे वा लोगां के बालकां को म्हारा काम का सारा कमाए खा रहे हो, मेरा है ना? ना, म्हारे कर्म को खा रहा सै। हाँ, ठीक सै, कर्म का खा रही सै। आए साला खंड को बांध की ले। तेरा कर्म में लिख रही है ना तेरी छोरी। यो कर्म सै। हाँ। हैं? यो कर्म सै के थारा? अकी ना पीटे जा लोगां के बालकां पे बड़ो बड़ो घर पे लिया। थारी रोजी रोटी का हाथ ना लाओ तमी, हाँ। दरखास्त दे दूंगी थारी। बता दी। तू दरखास्त दे देगी। इसमें के रोजी रोटी काट लो, यू तो थारा बहाना सै, धंधा बना रखा था हमने आड़े। आजा। हम बहुत इज्जतदार आदमी। हाँ, देख लिए। हाँ, तो छोरी समझा ली, बात ठीक नहीं रहेगी। तो ही नहीं पाओगी तेरी छोरी, ठुआ दूंगी उन्हें रात रात में। के सोचे है माँ? के सोचूं सूं? तेरा बाप अनपूत तो मर गया तो तू मेरा गैल न्यू करेगी के? के कर दिया इसा मन्ने, के हो गया? मन्ने तू क्यां खातर पढ़ाई लिखाई थी? तन्ने म्हारी ही इज्जत का बट्टो ला दियो। किमे बात भी हुई होगी। एक छोरो सै राहुल नाम को, अर उसका गैल तेरी के बातचीत चाल रही सै, तू मन्ने न्यू बता। साची साची बता दिए ना, तन्ने आज मैं डेरा के मैं काट के दाबूंगी। मन्ने उस दिन बताई तो थी माँ तेरे आगे, मैं उस छोरे ते प्यार करूँ हूँ। तन्ने बताई थी तो तन्ने मेरी भी सुनी थी गौर ते? मन्ने न्यू कही थी, बेटी, अपने डेरे में प्यार प्यूर कोनी चाले। हमने तेरा रिश्ते की बात कर राखी सै, तू समझे क्यों कोनी? माँ, प्यार तो दो आत्मा का मिलन हो सै, और जब मैं प्यार ही कोनी करती अशोक तै, तो पूरी जिंदगी किस ढाल उस गैल काट लूंगी? बेटी, तू मन्ने एक बात बता, अपनी जिंदगी गाडां में ही गुजरनी सै, तू महलां का सपना मत देखे। और वो छोरा तेरी जिंदगी बर्बाद कर देगो, तेरी जिंदगी तबाह कर देगो। ना माँ, वो मेरे तै बहुत घणा प्यार करे है। यो प्यार को बुखार बेटी जल्दी ही उतर जाया करे सै। ना माँ, तू समझ, मैं उस बिना ना रह सकूं। देख, तेरो बाबू तो गयो बेटी, मन्ने धर्म संकट में घेर गयो। इब मैं करूं तो मैं के करूं बता, तू न्यू बता मन्ने। माँ, तेरे आगे भीख मांगू, मेरा ब्याह राहुल ते करवा दे। बेटी, मैं तेरे आगे मजबूर सूं, मैं यो काम नहीं कर सकूं बेटी। तू मेरी बात समझे क्यों कोनी? तो माँ, मैं इस डेरा ने छोड़ के चली जाऊंगी। तू कित जागी? हम दो माँ बेटा सां, हम जीमते जी मर जावांगा। के करूँ तो माँ, तू ये बता। मेरी मानेगी ने बेटी, वो रिश्तो तन्ने मानणो, स्वीकार करणो पड़ेगो। के कहना चाहवे है? अशोक गैल तेरी बातचीत चाल रही है बेटी, तेरो रिश्तो करूंगी मैं, एक हफ्ता में तेरी शादी करांगा। ठीक सै माँ, जो तू कहोगी मैं वो ही करण ने तैयार सूं। पर देख बेटी, मैं मजबूर सूं। तेरी बेटी कदे भी खुश कोनी रहूगी अशोक की गैल। तन्ने यो के करया? छोरे खातर हाँ कर दी, हैं? हाँ, मैंने उसके आगे ऊँट ऊँट माट की करी है, ठीक है। हाँ करती, तो मैं उड़े क्यों वो कर कांदी इसने। बाबू, तू न्यू बता, दिव्या का क्यां तै गया था? तो ठीक गया था, गलत थोड़ी गया था भाई। अर उस दिन तू न्यू कह था मेरे तै, अक कोई बात कोनी भाई, अर माँ तेरे तै समझाई थी ना, अगर मैं ब्याह करूंगा तो उससे तो करूंगा। तो क्यों करेगा उस गेली भाई? अच्छा काम कोनी उस गेली। के क्यां तै काम कोनी बाबू, थम समझते क्यां तै कोनी? मैं तेरा बाप सूं, तू कोनी मेरा बाप। ढंग तै बोल ले और आस्ता बोल ले, तेज बोलना है। अच्छा, मेरा तेज बोलना दिख गया, अपना ना दिख्या, जब ओड़ा गाड्यां में बोला जाके। वो भी तेरे धोरै आ ली खबर, अक हम गाड्यां में गए थे। तो माँ, सारी बात आओगी मेरे धोरै, थम क्यां खातर गए न्यू बताओ, हैं? और मेरे तै झूठ बोलण लाग रही थम। राहुल बेटा, तेरे भलाई के मारे कह रहे। क्या की भलाई माँ? हैं? उसमें भलाई के, जिससे थम मेरा ब्याह करोगे? मेरी भलाई उसमें है, मैं दिव्या का ब्याह करूं। अरे क्यां की भलाई सै? आज आ रहे सा, रोज तड़का हो रहा सा, परसों हो रहा सा। तो फिर बाबू क्या बात होगी? खड़ा रहो सा, खड़ा रहो। उनका काम सै। काम सै। इसे काम आया कि ब्याह कोन करूं तेरा मैं। बाबू, जो तेरा मन में आओ ना, तू वो कर ले, और जो मेरा मन में आओगा ना, वो मैं करूंगा। मैं ब्याह उससे गेली करूंगा। अरे एक बकवा ले, सौ बकवा ले, मान जा राहुल, मान जा। बाबू, के तो थम आराम तै मान जाओ, ना फिर मन्ने मनाणे भी आओ है, पहला बताऊं मैं। राहुल, क्यों तू म्हारे मुंह पर कालख पोसण पर लाग रहा है बेटा? अच्छा। क्यों इज्जत ने माटी में मिलावा है? माँ, कोई बात कोनी, हमने कोनी मानना ने, न्यू बता दो मेरे ती। यो कोन मानना है? क्या भी ना मान, कितना क्यों नहीं मानना? राहुल, राहुल, उड़े मत जाइए, तू मान जा। इसने भाई, भाई ना। तन्ने सोची। भाई ना। भाई, राहुल, राहुल, भाई ना। छोड़ दे, छोड़ ना, छोड़। राहुल। छोड़। छोड़, छोड़ ना। छोड़। छोड़। छोड़, छोड़। छोड़। नाटे थे ना, नाटे थे ना, तन्ने नाटे थे ना। राहुल, राहुल। नाटे थे ना। अरे राहुल। राहुल। नाटे थे ना उस दिन। राहुल। जान। राहुल। खागी माणस खाणी। बेटा, यो क्या कर दिया? माँ, ठीक करे हमने जो करे। नाश हो गयो, नाश। किम्मे कोनी होया। पुलिस धोरै फोन करूंगा, मैं थमने जेल में दिलवाऊंगा। पहले के करे कि तन्ने उधर समझा के गई थी, मैं कहा, अपनी बेटी ने डांट ले, करवा दी दो तलाक तन्ने। तन्ने तेरा बेटा क्यों कोन डांट्या? मेरा तो धंधा क्या, फोन कर करके बुला गई, माणस का नहीं ना अपने घर बुला लिया। कोई किसे को बुलाए तो ना आंदा। नाटूं मैं राहुल, मत ना जाइए, मत ना जाइए उड़ै। राहुल। बेटा, चाला हो गया। होण दे माँ। मैं किसके सहारे जीऊंगी राहुल? इब के करांगा? दो लाश पड़ी, ठा ले जाओ। इतना समझाया रे बेटा, ना जाइए उड़ै रे।